हेलो दोस्ती मन, तोहरे मन के सबके स्वागत है और न्यू ब्लॉग में। और तोहरे मन सब कैसे ना, मैं तो पूरा बिंदास मस्त बढ़िया हो, पूरा ठीक ठाक। और मैं एखन खाना उना खाए के हमारे छात के ऊपर आ जाओ और चला तोहरे मन के कुछ चीज़ दिखाबो। एक बार अतरा भाई पटिया है के और इकर भीतर का है तोहरे मन के एखन दिखात हो, पूरा बढ़िया वाला चीज़ है। तो दोस्ती मन देख पर हमारे यहाँ बादाम के ढाइप के रही। तो दोस्ती मन तोहरे मन के हमारे छात कर पूरा नज़ारा दिखाई दो ना एक बार पूरा बढ़िया से। पूरा देख पात रहा कितना मस्त पूरा सफा से क्लियर कैमरा आवत है दोस्ती मन, पूरा बढ़िया दिखत है। तो दोस्ती मन तोहरे मन हमारे छात कर पूरा नज़ारा तो देख लेला, लेकिन और एगो चीज़ पूरा बढ़िया वाला चीज़ तोहरे मन के देखा पूरा देख के पूरा दिल खुश हो जाए दोस्ती मन। तो दोस्ती मन देखवा लेकिन नज़र उजर नहीं लगावा, ठीक है। दोस्ती मन रौरे मन देखत रहा ये पिंजरा भीतर मिंजूर है। चला तोहरे मन के दिखा तो सामने से तो कितना पूरा बढ़िया लगा था दोस्ती मन, पूरा नज़र उजर ना लगावा। मन एखन पूरा सांझ हो जाए और मैं जाए रहो बाजार और एखन फिलहाल मैं आ जाओ और मोर रूम में हो। तो तोहरे मन के दिखा देबो कि हमरे मन का का चीज़ लेन के आही बाजार। देख पर अली मुरही है के 20 रुपया कर मुरही, 20 रुपया कर सेव बूंदिया, आलू, हल्दी, मसाला, तेल फूल सब लेके आई दोस्ती मन। दिया कि हमरे मन मुरही से पूरा साइन के बेस ले बढ़िया से साइन के मिलाए के खाए तो दोस्ती मन पूरा बढ़िया लगी। देख मुरही से मिसा के खा के नहीं कमेंट में बतावा। और हमारे देहात एरिया में मुरही के क्या कहन प्यार से जाइन हाँ भुंजा कहन भुंजा। हमारे मन छोट छोट रही से खाने है लेके हमारा आई बाबा मन है लेके भुंजा लेके आवाएँ और हमके दी दबाएँ, हमें ठगाई जाते रही। मैं चल सान सान काम करते तो भुला गए वीडियो बनाए लगे और एखन में पूरा बिहान बिहान नाश्ता वास्ता करके आए हमारे साथ में पानी डिला लगे। हमारे मन नवा घर बनाए है उसका छात पर हमें पानी डिला आती तो दिखाते हैं पूरा पोखरा नियर दिखाते पूरा नियर दिखाते पूरा हमने पानी डिला है पूरा कितना सफा पानी दिखते हैं। दोस्ती मन मैं एखन पानी डिला के आ जाओ घर और एखन खाना उना खा और हमरे मन जाब काम करे लगिन। दोस्ती मन आज के वीडियो के हमरा मन नहीं प्रेंट करब और वीडियो के लाइक करबा और चैनल के सब्सक्राइब करबा। तो दोस्ती मन तोहरे मन से हमरे मन मिलब और एक जबरदस्त न्यू नागपुरी वीडियो में। तो बाय बाय दोस्तों।